आई भैया आप लोग के बीच हम भोजपुरी गायक रामानंद राही चाहत रिकॉर्डिंग स्टूडियो हल्दरपुर मऊ के देख रेख में एगो संत शिरोमणि रविदास जी के भजन लेके आई बानी आ एके आप लोग सुनी जा अपन प्यार दुलार आशीर्वाद दी जा। संत शिरोमणि जी के भइल बजना मावा हो, संत शिरोमणि जी के भइल बजना मावा हो, हो जना मावा हो, हो जना मावा हो, हो जना मावा हो, कि संत शिरोमणि जी के भइल बजना मावा हो, संत शिरोमणि दुअरा बाजता बधाई सबे झूमी नाच गाई, दुअरा बाजता बधाई सबे झूमी नाच गाई, दुअरा बाजता बधाई सबे झूमी गीत गाई, दुअरा बाजता बधाई सबे झूमी गीत गाई, सगरो जुटल बाटे देख बहु जानवा हो, संत शिरोमणि जी के भइल बजना मावा हो, संत शिरोमणि जी के भइल बजना मावा हो। गजबे नाचेली भौजाई राधे से गाना हो बजवाई, गजबे नाचेली भौजाई राधे से गाना हो बजवाई, गजबे नाचेली भौजाई राधे से गाना हो लगवाई, गजबे नाचेली भौजाई राधे से गाना हो लगवाई, निक लगे रामानंद राही जी के गाना संत शिरोमणि जी